खैरपुर पुलिस मासूम ॿार अली रज़ा हाजाणी जे वेशाणी क़तल केस में नामज़द ॿिनि जवाबदारनि खे फुलफुराए करे छॾियो। इन सिलसिले में पुलिस जो चवणु आहे त मुख्य जवाबदार मुर्तज़ा करीम वसाण ऐं परवेज़ हाजाणी जे कोट डीजी थाणे जे हद में मौजूदगी जो गुझो इतला मिलियो। पुलिस अमलदारनि मूजिबि पुलिस जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ पहुती त हुन फायरिंग करे ॾिनी। फायरिंग जे ॾे वठ में ॿई मुख्य जवाबदार मारिजी विया। पुलिस मूजिबि मारिजी वियल जवाबदारनि जे कब्ज़े मां क्लाशनकोफ ऐं पिस्टल बि हथु कयो वियो आहे। ॿिन्ही जवाबदारनि नींगर खे क़तल कयो हो। यादि रहे त जवाबदार मासूम ॿार अली रज़ा हाजाणी खे क़तल करे संदसि लाश खे गभा करे छॾियो हो। मासूम जो कपड़नि खां आजो ऐं गभा थियल लाश मिलियो हो। वालिदिन खे अञा ताईं बेहोशी जा दौरा पइजी रहिया हुआ। SSP खैरपुर पारां मुक़ाबले में हिसो वठंदड़ पुलिस टीम लाइ 5 लख रुपयनि जो इनाम जो ऐलान पिणु कयो वियो आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।